कि भगत सिंह की माँ अपने बेटे का हौसला बढ़ाती है। सुनिएगा कैसे। सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में, ओए, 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 ओए। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में, ओए, ओए। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में, हो। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। कहण लगी के बेटे न्यू ना जाणिए, तेरे मरने के बाद ये दुनिया मुझे भगत सिंह की माँ के नाम से जानेगी ना। किस नाम से जानेगी? हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई सुनते रह्या करेंगे। बड़ाई सुनते रह्या करेंगे। बेटा हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई सुनते रह्या करेंगे। शेर की माँ मन कह्या करेंगे। शेर की माँ मन कह्या करेंगे। इस हिंदुस्तान में, ओए, ओए। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में, हो। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। ला, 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 ला। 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 ओहो। हिंद में तेरे गीत सुणूंगी। हिंद में तेरे गीत सुणूंगी। फेर कदे तेरी माँ जरूर बणूंगी। फेर कदे तेरी माँ जरूर बणूंगी। हिंद में तेरे गीत सुणूंगी। फेर कदे तेरी माँ जरूर बणूंगी। अगले जन्म में फेर जणूंगी। अगले जन्म में फेर जणूंगी। इसी संतान में, ओए, ओए। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में, हो। भगत सिंह कदे जी घबरा जा तेरा बंद मकान में। आज कोई दिन ऐसा नहीं जाता, हम लोग मनोरंजन हमेशा करते हैं, टीवी के माध्यम से कर लेते हैं, लेकिन उन लोगों के लिए भी समय निकालना बड़ा ज़रूरी है जो हमारे लिए जान देते हैं। आप लोग आज देखते होंगे पेपर में, टीवी पे न्यूज़ में देखते होंगे, रोज कोई ना कोई किसी का बेटा, किसी का पिता, किसी का पति, किसी का भाई शहीद होता है। किस लिए? हमारे लिए। और जिस समय उसका पार्थिव शरीर गांव के अंदर पहुंचता है, लोगों का मेला लग जाता है ये देखने के लिए कि कितना बड़ा जिगरा था उसका, जिसने दूसरे के खातिर मेरे लिए जान दे दी। हर एक इंसान की आंख में आंसू होता है, क्योंकि उसे पता है कि इसने जान तेरे लिए दी है। लेकिन उस वक्त शहीद की आत्मा एक बात बोलती है, मेरे नौजवानों, मेरे भाइयों, रोणे तै काम नहीं चलेगा। मेरे लिए रोए, घर चले गए, खत्म कहानी। नहीं, मेरे लिए रोणे तै काम नहीं चलेगा। मैंने जीते जी इस हिंदुस्तान की रक्षा करी है, लेकिन अब चलते चलते एक मेरी आखिरी अपील जरूर है। और क्या कहती है शहीद की आत्मा? इसा एक गोरख धंधा बण दे, इसा एक गोरख धंधा बण दे, किला आजादी का चढ़ दे, किला आजादी का चढ़ दे। तो इसा एक गोरख धंधा बण दे, किला आजादी का चढ़ दे। तेरे किसा यो पूत जण दे, तेरे किसा यो पूत जण दे। इस कौन जहान में, ओए, ओए। भगत सिंह कद जी घबरा तेरा बंद मकान में, ओ भगत सिंह कद जी घबरा तेरा बंद मकान में। आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिख देंगे हम इनकलाब की बोलियां। कल तक जो चिंगारी थी, कल तक जो चिंगारी थी, वो आज बनी है शोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला। मांगे राम गुरु का शरणा, मांगे राम गुरु का शरणा, मर के भी नाम अमर सै करणा, मर के भी नाम अमर सै करणा। और क्यों शहीद होते हैं हमारे भाई? क्योंकि किसी शायर ने एक बात लिखी है, गौर करिएगा जरा। क्योंकि पाकिस्तान कश्मीर चाहता है, पाकिस्तान कश्मीर चाहता है, लेकिन किसी शायर ने एक बात लिखी है, गौर करना, कि ए पाक, ए पाक, तेरा हर ख्वाब नजारा रहेगा। ए पाक, तू कश्मीर के ख्वाब देखता है, कि ए पाक, तेरा हर ख्वाब नजारा रहेगा, तू किस्मत का मारा है और मारा ही रहेगा। ए पाक, तेरा हर ख्वाब नजारा रहेगा, तू किस्मत का मारा है और मारा ही रहेगा। तेरे हर सवाल का जवाब करारा रहेगा, और कश्मीर हमारा है और हमारा ही रहेगा। मांगे राम गुरु का शरणा, मांगे राम गुरु का शरणा, मर के भी नाम अमर सै करणा, मर के भी नाम अमर सै करणा। मांगे राम गुरु का शरणा, मर के भी नाम अमर सै करणा। एक दिन होगा सबने मरणा, एक दिन होगा सबने मरणा। सुरती ला।